राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आप खातर मैं एक बहुत सुंदर सी कहानी लेके आई हूँ, सुनियो और बताइयो किसी लागी, के सीखण नै मिल्या। एक माँ बेटा थे, माँ बेटा थे तो बेटा जवान हो गया तो ब्याह दिया, ब्याह दिया भाई। बेटा अपना काम करया करदा, नौकरी करया करदा। और उस बहू का भाई साल दो साल पाछे एक बेटी होगी, बेटी ने जन्म दिया। तो वा बेटी 6 महीने की थी, तो उसकी माँ बीमार होगी वे। बीमार हो के ना भाई वा दिखाई बढ़ाई, कोनी ठीक होई, तो वा भाई गुजर गई। तो 6 महीने की बेटी बिना माँ की होगी। तो एक बिना माँ की बेटी की भैया एक कहानी है, तो सुनियो भाई। माँ के बिना तो बालक बस संसार में न्यू कहा करे हैं कि सबे कुछ छूट जा है बच्चे का, जिस बच्चे का भाई माँ ना हुंदी। तो 6 महीने की बेटी, उसने नू भी नहीं बेरा भाई तेरी माँ चल बसी। तो दादी ने होगी भाई सोच, दादी ने भी होई भाई, पापा ने भी होई उसका ना, अक भाई 6 महीने की बेटी बिना माँ की, म्हारी तो देखी जावे, तो या नहीं देखी जांदी भाई। तो उनने के करया है कि भाई वा उस बहू जो मरी थी, तो उसका एक छोटी बाहण थी, तो उनने जिकरा चलाया भाई ओड़े, अक वा बड्डी तो भाई थारी बेटी मर गई, अर या छोटी ही छोरी रहगी, तो इसका भाई कुकर गुजारा होवेगा इब, आपके बेटी है, आपने ब्याहनी है, तो आप नू करो के मेरे बेटे का ब्याह दो। वा सासू बोली, तो उनके घरक्यां ने भी विचार करया, अक ब्याहनी तो है, अर इस छोरी की भी भाई इन्हें ब्याहना तो पड़ेगा यू, हम ना ब्याहवांगे तो ये और किते ब्याहवेंगे, तो फिर म्हारी भाई इन द्योती की बिरान माटी होवेगी। तो उन्हें भी सोच ली, उस बेटी की बिरान माटी देख के ना, अक अपनी छोटी बेटी ने, अक हम अपनी छोटी बेटी ने दे द्यां उसे का, बटेऊ का। तो उन्हें सलाह मिला ली भाई, दोनों की राजी होगी, ब्याह दिया। ब्याह दिया तो वो अपना खूब सुथरी ढाल राखे अपनी बाहण की छोरी ने। तो फेर साल पाछे भाई उसके भी बेटी होगी। तो जब तक उसके बेटी ना हुई थी, जब लग तो उसने बहुत सुथरी ढाल राखी, वा माँ की ढाल राखी। अर फेर अपनी बेटी होंदे हैं भाई, वा मौसी भी बदलगी। ब्याही तो भाई उन्हें नुए थी, अक और आवेगी, वा के बेरा कुकर राखेगी, अर मौसी तो माँ वर्गी होवे है। मौसी इसने ठीक राखेगी, तो नुए भाई पीर आळ्यां ने अर नुए सासरा आळ्यां ने सोच के भाई वो कर दिया था रिश्ता। लेकिन भाई सारी मौसी भी एक सी नहीं होंदी, तो उसने भी भाई वा सौतेला ए व्यवहार करणा शुरू कर दिया अपनी बाहण की छोरी गैल। अपनी ने राखे खूब, अर उसने भाई सहज सहज वा काम करण की होई, तो सारा काम भाई धीरे धीरे उस छोरी पे करवांदी। स्कूल में जांदी तो बेचारी वा अपना काम भी न्यू कहंदी, मैं स्कूल का काम करूँ हूँ माँ, फेर कर दूँगी काम। तो उसने मारदी पीटदी, अर अपना सारा दिन भाई काम करवांदी, अपनी छोरी ने रखवांदी उस पे, अर आप सारा दिन भाई सिंगरी डोरी अपने पड़ोसणां का गैल गप्पे सप्पे मारदी सारा दिन। अर उस छोरी की इतनी बिरान माटी कर दी बेचारी की, बहुत घणी, अर बोलण नहीं देवे। और जो बाबू था भाई, वो भी माँ के गैल हो लिया। वो एक दिन भाई उसने अपना बाबू आगे बताया के बाबू, मन्ने काम करना है स्कूल का, अर मेरी माँ मन्ने छो में आवे है, काम कोनी करण देंदी, अर कल मास्टर मारेंगे मेरा जब मैं काम ना करूँगी तो, अर काम मेरा घणा है स्कूल का। तो बाबू ने भी धमका दी वा, अक तेरी माँ ठीक कहवे है, तन्ने अगले घर जाना है, अर काम ए तो सिखावे है तन्ने। वा भाई अपने उसके पति धोरे तो वा उसने राजी बोल दी, ठीक बोल दी, अर आगे पाछे तो उसने खूब धमकांदी अर खूब खांच के लेंदी, वो के ओड़े धोरे बैठा रहे था। तो उसकी भाई बाबू ने भी नहीं सुनी बेचारी की। देखो वा बिना माँ की बेटी बहुत दुखी कर दी भाई मौसी ने, और अपनी बेटी ने भाई खूब सुथरी ढाल राख दी। तो खाण पीण की चीज में भी भाई उसने जूठी कूठी दे देंदी, अर उसने भाई अपनी ने सुथरी ढाल पाल दी। उसकी बेचारी का कोई चारा नहीं चाले था। न्यूए भाई दिन बीतदे रहे, दादी भी देखे थी, दादी भी कहंदी, आए तू क्यों इसा काम कर रही है, हमने ब्याही तो नू थी के तू सुथरी ढाल राखेगी अपनी बाहण की छोरी ने, अपने की बालक की ढाल है, अर तन्ने तो बेबे वो ए बोल्या सौतेला व्यवहार कर दिया। तो वा उस गैल भी लड़न लाग जांदी। और फेर वा सासू बीमार होगी भाई, तो फेर वा सासू भी गुजर गई। फेर वा बेचारी जमाए भाई दादी मेर करया करदी थोड़ी बहुत, वा भी चली गई। फेर और भी वा अनाथ सी होगी बेचारी। तो न्यू है भाई उसका दुख में सारा भाई स्याणी होगी वा बेचारी। उस मौसी ने ऐसा काम कर दिया, सारा सब किमे काम उस पर करवान दी और अपनी बेटी ने भाई खूब अपने स्कूल में घाल दी और अच्छे अच्छे कपड़े ल्यांदी तो उसके ल्यांदी। तो वा स्याणी होगी भाई, एक सी सी होगी दोनों। तो उसके भाई पाटे पुराने कपड़े, उसके पुराने कपड़े बड्डी ने दे देंदी, उसके नए नए ल्यांदी। तो उसकी तो माँ थी वा। तो अपना टेम का गल्ला भाई स्याणी होगी। तो फेर उसने, बाबू ने भाई उसका ब्याह धर दिया, छोरा देख के न भाई रिश्ता कर दिया, ब्याह धर दिया। तो छोरी ने सोच्या अक चलो शादी हो जाएगी, इस नरक तै तो पैंडा छुटेगा, आगे के बेरा भाई सुथरे बढ़िया मिल जावें, इस कैद तै तो मैं छूटूंगी। तो ब्याह हो गया छोरी का। तो अब बहुत खुश होई बेचारी, अक इस जेल तै मेरा पैंडा छूटेगा। तो चली गई ससुरे में, घाल दी। घाल दी तो भाई न्यू कहा करे हैं, दुखिया ने बोल्या दो धक्के फालतू, घरां खीर हो तो बाहर खीर हो। खुद का स्टैंड भाई उस तक कदे किसे ने लेणे नहीं दिया। तो वा इतनी डराए राखी कि वा उसकी गलत भी, गलत तो बात गलत होवे, हर कड़ै गलत करे थी वा बेचारी, सही बात भी भाई कदे किसे ने उसकी बात नहीं मानी। तो वा इतनी भाई दबा राखी थी, वा अपनी बात भाई किसे ने वा उभर के कह नहीं सके थी। तो आगे चली गई। आगे भाई उनका परिवार में जेठानी, जेठ, जेठानी, ननद, भरया पूरा परिवार। तो उन्हें भी भाई बेरा लाग गया कि या भाई पलड़ी की है, बिना माँ की बेटी है, और उसका कार व्यवहार देख्या भाई, काम करया, तो उन्हें भी, वह भी हैवी होण लागी भाई, ननद भी और जेठानी भी इसके ऊपर। उसकी भाई जो बढ़िया बढ़िया कुछ दिया था उसने माँ बाबुआ ने, भाई ब्याह में तो कुछ देवेंगे थोड़ा बहुत, नए कपड़े, नए कपड़े जो दिए थे, तो उनका भाई जाके न फेर ननद ने, कुछ ननद ने ले लिए, कुछ उस जेठानी ने ले लिए, जो उनका पसंद ना थे वो उस तै पकड़ा दिए, बोल्या ये तू पहर ले, ये म्हारा पसंद है, ये हम ले लिया। तो वा बेचारी इतनी बुजदिल बना दी उस मौसी ने, अक वा अपनी नू भी नहीं कह सकी वा उनने भी, अक ना ये मेरे पसंद हैं, मैं क्यों पहर लूँ थारे पुराने, मैं क्यों पहर लूँ बिना पसंद के, मैं तो अपने पहरूंगी। तो उसने फिर कुछ नू भी सोच के अक चलो सासरे में नू कहा करे हैं भाई, ननद जेठानी कोई मांगे भाई, थोड़ी बहुत दादी ने भाई सुथरी शिक्षा दे राखी थी अक आगे जाके बेटी तने नू करना है, तो कुछ भाई अच्छी सीख थी उसके पल्ले। तो इस करके भी भाई उसने सोच्या अक कोई बात नहीं, ले लिए तो ये पहर लेंगी, मैं ये पहर लूँगी। तो बेचारी नू ए अपना समझौता करती रही भाई अपना आप गल्ले। तो कुछ दिन नू ए फेर उसका बीत गए। और वो भाई पति उसका था जो, वो ठीक था, बढ़िया था भाई, उसकी मेर भी करे था, उस खातर भाई लत्ते कपड़े ल्यावे भी था। तो वो ल्यावे तो आंदे फेर वह भाई जेठानी ले ले, कुआं ननद ले ले, और जो उसके उनके धोरे थे बिना पसंद के, वो उसने पकड़ा दे। तो फिर उसने भाई थोड़ा थोड़ा महसूस होण लग गया, अक यो तो भाई अच्छा चाला होया, अक मेरा पति भी मेरी खातर ल्यावे, और मेरे धोरे ये एक भी नहीं मने उसका ल्याया होड़ा पहरण देंदी, जो भी वो मेरी खातर ल्यावे है तो ये जिबे खोस ले हैं। तो उसने भी फिर थोड़ा थोड़ा महसूस होण लग गया। और उसके पति ने भी भाई वा थोड़ी सी समझाई कि मैं कितना सामान लिया, कितनी चीज़ लिया तेरी खातर, कितने सूट लियाया, तने एक दिन भी भाई मेरा ल्याया होड़ा नहीं पहरया। तो वा फिर कह देंदी, कोई बात नहीं, दीदी ने मांग लिया, मेरे पै नाट्या नहीं गया, और उसने मांग लिया भाई, जिठानी ने मांग लिया, तो मेरे पै नाट्या नहीं गया, कोई बात नहीं, वा पहर लेंगी। तो फिर उसका भाई पति भी कहण लग गया, अक नू तो तू भाई अपनी बात, मैं तो ल्याऊँ तेरी खातर, अर तू चलो एक आधी चीज़ तो दे दिया कर है। नू थोड़ा ए है कि भाई जो भी ल्याऊँ मैं, वो ए भाई तू कुछ भी नहीं यूज करदी, कोई मेकअप का सामान ल्याऊँ हूँ, कोई साड़ी ल्याऊँ हूँ, कोई चप्पल जूती ल्याऊँ हूँ, तो तू तो कुछ भी नहीं पहरदी। तो फिर वा बोली कि मैं पहरूँ कुकर, तो ये पहरने नहीं देंदी मन्ने। आप ल्याओ हो, जिबे आ ले हैं, जिबे कह दे हैं कि यो तो म्हारे ठीक आ गया, म्हारे पसंद आ गया, तो मन्ने दे दे। बोले, तू एक भी फैसला नहीं ले सकदी अपने आप, तू इतनी भी नहीं कह सकदी कि मेरा पसंद है या चीज़ मैं पहरूंगी, तो यू तो आपने कहना पड़ेगा। मैं कहूँगा तो मैं भी भूंडा लागूंगा भाई। बाण नू सोचेगी भाई अपनी लुगाई की मेर करके न बोला है, अर भाई ने नू कह दिया, भाभी ने कहूँगा जब भी, मन्ने भी भाई उन तै कहंदी हाण शर्म आवे है। लेकिन कहणा पड़ेगा आपने, नू तो कुकर काम चालेगा आप, मैं तेरी खातर ल्याऊँ, तू न दे दे है, आप नुए पहरे रहो है, पाटे पुराणे, इनके उतरे सुतरे होए कपड़े। तो भाई फेर उसका भी धीरे धीरे नू महसूस होया उसने भी, कहवा तो ठीक है, न्यू कद लग चालेगी। चल पीर में तो दूसरी बात थी, ओड़ा मौसी थी, बाबू था, कोनी चाली मेरी, अर ना उनने भाई मेरी कदे नू सोची, लेकिन आड़ा तो मेरी सुणन आला भी है, अर यो मने भाई समझावे भी है, तो मने अपना स्टैंड लेना चाहिए। उसके पति ने भी कहा, भाई अपने अपना स्टैंड खुद लेना पड़ेगा, तो जब कुछ हो सके है, तो मैं कहूँगा तो भाई भूंडा लागूंगा इनने। तो उसके भाई कुछ थोड़ी थोड़ी समझ में आई। तो फिर क्या होया, एक दिन भाई फिर उसका घर आला उस खातर साड़ी ले आया बहुत सुथरी, शादी में जाना था। तो वा साड़ी उसने फिर पहले सोच लिया भाई, वा साड़ी देख दे, तो उसने उन काण ते पहले या बात तय कर ली, अक आज चाहे कुछ भी हो जाओ, आज मने या साड़ी ना जेठानी ते ना ननद ते किसे ते भी मने देनी नहीं है। मन्ने बहुत पसंद है, मैं पहरूंगी इस साड़ी ने, तो आज मैं नाटूंगी। तो उसने मन बना लिया। अर उनने भाई बेरा पट गया, अक ओ तो साड़ी ले आया है उस खातर। तो आई जेठानी भाजी, अब बोली, अक या तो बहुत सुथरी साड़ी, अपने ला के देखा, अक या तो मेरे घणी सुथरी लागे है, मैं ले लूँ। अर बोले, मैं तन्ने दूसरी दे दूँगी इसके बदला में। तो भाई उस दिन उसने अपना पूरा मन बना के ना अपने खातर उसने भाई स्टैंड लिया। उस छोरी ने बोली, अक दीदी, या साड़ी तो बोल्या मन्ने भी बहुत पसंद है, या साड़ी तो मैं को नहीं देऊँ, आपने पसंद है तो आप और मंगा लो इसी दिखा के ना, तो या साड़ी नहीं दूँगी मैं, या मन्ने अपनी शादी खातिर मंगवाई है साड़ी, और मैं अपनी साड़ी या पहरूंगी। तो या बात सुन के भाई जेठानी का तो हो गया छोटा हा मुँह। अक ए, आज तो तू बोल्या कुकर बोली तू, इतने दिन हो गए तेरा तो बोले नहीं था मुँह में, कुछ भी ले लिया थे तो तू तो नाटे कोनी थी। तो वा बोली, अक दीदी हाँ, सही कहो हो आप। फिर दीदी कितने एक दिन चालेगा यू, कदे तो मन्ने भी बोलना पड़ेगा। आज लगा आपने कुछ भी जो भी ले आया है मेरा घर आला, आपने, मेरी ननद ने कुछ भी नहीं मेरे ते पहरण दिया है, तो मैं कितनी क सहन करूँगी, कितनी क। आपने तो शर्म आई नहीं ना, आप नू सोच दे भाई या भी नई नवेली है, या भी पहर लेगी कुछ, इस खातर ल्यावे है, तो आप जबे ल्यावे है जो भी कुछ आप जबे ले जाओ, आप खातर भाई जेठ जी ल्यावे हैं और चीज़ आप घर ते ल्याओ, मैं आपकी कदे मांगू हूँ? तो फिर आप मेरी क्यों मांग्या करो? तो उस दिन तो भाई उसने हर एक बात का जो जिठानी ने कहा उसका जवाब दिया, तो सही करया उसने जवाब दिया। तो उस दिन के बाद भाई उसने फिर अपना स्टैंड लेना शुरू कर दिया। तो जब भाई उसका पति भी खुश होया, अक हाँ खुद स्टैंड लेवेगी भाई, जिबे काम चालेगा। तो जब वो भाई सुथरी ढाल रहे, जब उसकी बेचारी की जिंदगी बदली, उस बिना माँ की बेटी की, तो बताइयो भाई, के सीखण ने मिल्या इस कहानी तै, किसी लागी? तो यू है सीखण ने मिल्या भाई, किसे ने ना तो भाई नाजायज तंग करो और ना नाजायज किसे की ओटो। खुद स्टैंड लेना पड़े है अपने आप खातर। अपना आप का गैल भाई बुरा हो रहा है, गलत हो रहा है, तो उस पर बोलो। एक आधी बात तो भाई कोई बात नहीं, एक आधी बात तो आप गलत सुन भी लोगे, लेकिन या बात नहीं है कि हर रोज आपके साथ जाती होवेंगी, हर रोज आपके साथ गलत होवेगा और आप चुपचाप सहंदे रहोगे, तो कहा करे है नी कि भाई गुनाह करण आले तै ज़्यादा गुनहगार जो गुनाह सवै है, जो गलती ने सवै है भाई, वो और भी ज़्यादा गुनहगार होवै है। तो नुए कहा भाई, हम भाई खुद ने पहचानो और खुद खातिर स्टैंड लो, खुद खातिर खड़े हो। अगर कोई ना खड़ा है तो वा देखो, बिना माँ की बेटी बेचारी, वा शुरू तै भाई दाबली थी, मौसी ने कुछ कहण दिया नहीं, बाबू ने कुछ कहण दिया नहीं, वा दबदी आ रही थी, वा इसी बना दी थी कि वा भाई खुद खातिर वा कदे बोल नहीं सकी। आगे फिर भाई ननद और जेठानी ने ऐसा काम कर दिया। फिर भाई कुछ उसका पति ने समझाई, कुछ उसका समझ में आई, तो वा बोली, तो भाई उसका देखो, वा अपना खातर उसने स्टैंड लिया, तो उसका जीवन बदल्या। और ना तो भाई सारी उम्र वा नुए भाई तले डोरो वर, चाहे गलत है चाहे सही है, सब कुछ भाई सहंदी रह वर वा नुए, के भाई गलत सुणदे रहो और जो थारे गलत जाती हो रही है उसने बर्दाश्त करदे रहो। बर्दाश्त की भी कोई हद होवे भाई, उसने बर्दाश्त की भाई हद तक चुप रही वा, तो कदे तो भाई बर्दाश्त की हद भी आवे है। तो वा हद भी आई, तो वा उसने अपनी खातिर स्टैंड लिया। और जब उसका भाई जीण का अपनी मर्जी तै, अपने हिसाब तै, जीण का भाई उसका जीवन होया, ना तो भाई वा दूसरे का हिसाब तै जी रही थी, घरां मौसी का हिसाब तै जी, ओड़ै भाई नणद जेठाणे का हिसाब तै जी। तो इंसान है भाई, उसनै जीण का हक है, जुकर आप वो जीणा चाहवै है, जुकर वो बोलणा चाहवै है, तो उसनै भी हक है भाई, अपणी चीज़ां पे भी उसका हक है। या नी है कि भाई चीज़ उस खातर आवै, ले जे दूसरा ठा के न, और वा कुछ बोल नी सकै। तो सौ का जोड़ यू है कि भाई अपणे आप खातर स्टैंड लो और ना किसे नै गलत भाई तंग करो, नाजायज तंग करो और ना नाजायज किसे की बात सहो। या इस कहाणी तै हमनै भाई सीख मिलै है। तो बताइयो किसी लागी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।